धर्म संसद म महात्मा गांधी के खिलाफ आपत्तिजनक बयान देवइया कालीचरण महाराज ल मध्य प्रदेश के खजुराहो ले रायपुर पुलिस करिस गिरफ्तार। पुलिस के डर से प्राइवेट रूम म छुपे रहिस कालीचरण। बयानबाजी के बाद से ही रहिस फरार। छत्तीसगढ़ पुलिस द्वारा कालीचरण महाराज के गिरफ्तारी म मध्य प्रदेश के गृह मंत्री नरोत्तम मिश्रा के आइस बड़का बयान। गृह मंत्री ह छत्तीसगढ़ पुलिस के तरीका ऊपर जताइस आपत्ति। साथ ही प्रदेश के डीजीपी ला छत्तीसगढ़ के डीजीपी से बात करे के दिहिस निर्देश। कालीचरण महाराज के गिरफ्तारी के बाद सीएम भूपेश बघेल दिहिस बड़का बयान। कहिस, अइसे ही महापुरुष के बारे म कोई अभद्र टिप्पणी करही, त ओखर खिलाफ होही कार्रवाई। 24 घंटा के अंदर कालीचरण ला कोर्ट म करही प्रस्तुत। मुख्यमंत्री भूपेश बघेल वित्त मंत्री निर्मला सीतारमण के बैठक म शामिल। केंद्रीय वित्त मंत्री बजट के संबंध म सब्बो प्रदेश के वित्त मंत्री के लेवत हे बैठक, जेमा मुख्यमंत्री बघेल विभिन्न मुद्दा म छत्तीसगढ़ के रखही पक्ष। संभाग आयुक्त डॉक्टर संजय अलंग ह संभागीय मुख्यालय बिलासपुर म विभिन्न कार्यालय के करिस औचक निरीक्षण। रिकॉर्ड अउ पंजी समुचित रूप से संधारित नइ करे म दू कर्मचारी मन ल कारण बताओ नोटिस अउ एक कर्मचारी ल वेतन वृद्धि रोके के दिहिस निर्देश। 13 जनवरी के बाद घोषित होही प्रदेश के वन्य अभयारण्य अउ टाइगर रिजर्व म मौजूद बाघ मन के जानकारी। राज्य के एटीआर इंद्रावती म बाघ देखे जाय ले वन विभाग उत्साहित। बाघ मन के सुरक्षा करे बर अतिरिक्त सतर्कता बरते के देहे गइस निर्देश। प्रदेश म कोरोना संक्रमण के दर तेजी ले बाढ़त हे खतरा के निशान के ओर। बीते 24 घंटा के दौरान कोरोना के 106 नवा मरीज के होइस पुष्टि। कोरोना के बाढ़त संख्या के वजह ले रायपुर, रायगढ़ मन ल बनाए गइस कंटेनमेंट जोन। मुख्य सचिव ह सब्बो जिला कलेक्टर के बुलाइस बैठक। पूर्व मंत्री अउ वरिष्ठ भाजपा नेता अमर अग्रवाल होइस कोरोना संक्रमित। पाछू 2-3 दिन म जेन भी संपर्क म आए हे, ओमन ले जांच कराए बर मंत्री ह करिस आग्रह। आकाशीय बिजली के चपेट म आए ले फिल्मकार अउ संस्कृति कर्मी अशोक चंद्राकर के होइस निधन। बता दन, अपन गांव मुजगहन म खेत कति गए रहिस चंद्राकर। अही दौरान होइस हादसा। निधन ले संस्कृति कर्मी मन म शोक के हे लहर।